सेन जय सेवालाल। मार नाम छ कोला रवि कारभारी। म रेवाळो वाडी जंक्शन, चितापुर तालुक, जिल्ला कलबुर्गी, कर्नाटक राज्यरो राज्य उपाध्यक्ष कताणीन लारेर काई वर्षेती काम कररो छु। मार भाईपणा सगासण गणगोतो, ई वीडियो बणायेर असो उद्देश्य, तमेन से फेसबुक, व्हाट्सएप पर से देखरे छो, काई दाड़ेती गोर सेना राज्य अध्यक्ष नेतृत्व में सारी आपण एक महीना दाड़ेती काम चालरो छ। तो मार भाईपणा सगासण गणगोतो, सवार 4 तारीखेती जनजागृत रथ यात्रा आपणो बीदरेती लेताणीन बेंगळूर फ्रीडम पार्के लगू जावाळो छ। तो बीदरेती कलबुर्गी, बीजापुर, हनुज बीजापुरेती यादगीर, रायचूर, बळ्ळारी, कोप्पाळ, विजयनगरा, दावणगेरा, शिमोग्गा, हनुज अजी अलग अलग जिल्ला माई करते आपण 15 जिल्ला माईती आपण फ्रीडम पार्केन जावाळा छा। तो मार भाईपणा सगासण गणगोतो, ई रथयात्रा का कररे छा, कसेन कररे छा, ई घणो महत्वेरो छ। का कतो एर पर विचार करनू अन ओपन आगी कुणसी डिटेल में तमेन हम सारी वाते वीडियोर मुखांतरा भी के सकानी। आपणो छ मुद्दा काई हुंडा मांगरे जेर, काई व्यसनेर माई छिचा पर जारे जेर बदल, काई मतांतरा वेरे छ ओर बदल, असे प्रकारे आपणो जनजागृत रथयात्रा करताणीन फ्रीडम पार्के माई जाताणीन ओत सारी वाते आपण क्लियर मालम पडेवाळ छ। तो ये रथयात्रान कमेती कम एक 70-80 लाख रुपया लागरे छ। काई न तो 101 गाडी, क्रूजर गाडी, ये गाडीन जो कोण एक गाडीन 35,000 रुपयाती ऊपर खर्च आरो छ। ये कंटिन्यू सोबत रेवाळी छ। ये कंटिन्यू सोबत रेवाळी छ। बीदरेती लेताणीन बेंगळूरे लगू। अन जी होटो जेर जेर जगह पर लान छोड़ेवाळ छ। तो इंदुन एक गाडी उंदुन 35 ती 40 हजार रुपया कन कन खर्चो आरो छ। तो ये 101 गाडी रच, अजी ज्यादा बडी तो अजी ज्यादा भी गाडी देन तैयार छा। का कतो गाडी काई कमी छे। अन आपणेन सेज लोग मदत कररे छ। म आशा करू छु, काई नौकरदारो, काई समाजे वडी देखरे कोनी, काई डॉक्टर लोग देखरे कोनी, काई पुलिसे माई लोग छ वो देखरे कोनी, काई टीचर लोग छ वो देखरे कोनी, काई राजकारणी लोग छ वो देखरे कोनी। ये जतरा भी लोगुन देखरे कोनती जेन कोण हमार सीधो वाहन छ, आयेवाळ दाड़े में तम जर समाजेन न देटे कन कतो समाज तमेन देखेवाळो छे, ई वात ध्याने में रखाड़न चालू। जे भी ऐसे जतरा काई लोगुर नाम लेरो छु म, अन जेन काई देखे रच, तो समाजेन तम काम तो कररे कोनती। जे भी समाजेन पैदा वच, तीन चीजे देणू लागच। सोतारो टेम, सोतारो मातो अन सोतारो पिसा। तीनी माईती एक भी जर दिने तो चालच। का कतो हम पिसा भी देमानी, टेम भी देमानी, मातो भी देमानी केन कतो समाज जैसा सरासर अन्याय कररे छो तम लोग। अन जे अन्याय कररे जे लोगुन हमार आयेवाळ दाड़े में जवाब देज वाळ छा। ओर वास जेन केन भी वच, ई SBI रो स्कैनर छ, ई गोर सिकवाडी अकाउंट छ, ई ट्रस्ट छ, ये ट्रस्टे माई तम रप्याती पकडताणी, जेन काई रप्या घालेर वच, वो रप्या घाल सकच। जेन काई 50 रुपया घालतो आव, 50 घाल सको छो, लाख घालतो आव तो लाख घाल सको छो, 10,000 घालतो आव, 10,000 घाल सको छो। जेन जेती वच ओतरा ये माई स्कैनिंग करनू, का कतो एक दाड़े माई आपण छिचा पर दाड़ी 40, 50, 60 रुपया गुटखा खावच, 800-900 रुपया बोटी लान खान गु करना केरेच, अन 500 500, 600 600 रुपया क्वार्टर बियर पीताणी सारी जिंदगी हाळ करेच। समाजेर आचो कामेन आज सारी कर्नाटकेर हमार गोर सेनार से सोबती से एक महीना दाड़ीती राब करेच, घण वेलाती राबरेच। तो ई समाजेर आयवाळ पीढीन बचावास आपण बाटी भंदी भुंदी आई बाटी जो काई खोसान जारी।